अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना ताकि जब मैं ऑनलाइन आऊँ तो तुम्हारे फोन की भी घंटी बजे। विकास हुई केकरा प्रयास हुई सब लोग इहे कहता, सब लोग इहे कहता। टूटल नली हो गौआ के गली हो दिक्कत भइल रहता। के बाटे चाहे तानी मन नेता लावे के बाहो विजयी के झंडा लहरावे के बहो आरुति के मुखिया बनावे के बहो विजयी के झंडा लहरावे के बहो भौजी फारूकी के मुखिया बनावे के बहो। भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, भैया जिंदाबाद जिंदाबाद नहीं के हालानुबा हाला करत टोला महालानुबा, हाला करत टोला महालानुबा। पूरा पंचायत के बयास हो सबके दिलई है पीएम आवास हो। पूरा गौवा में नहीं के हालानुबा सभे कहत टोला महालानुबा कि अपन वोट दे के इनका जितावे के बाहो फारूकी के मुखिया बनावे के बहो भौजी उ नहीं के अब कीजी दावे के बहो। फारूकी के मुखिया बनावे के बहो भौजी उ नहीं के मुखिया बनावे के बहो। भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, जिंदेगा भाई जिंदेगा, भैया जिंदेगा, जिंदेगा भाई जिंदेगा, भैया जिंदेगा। पबंडी पंचायत के राय बाटे हो सब जनता के इहे मताए बाटे हो, सब जनता के इहे मताए बाटे हो। कौन चाहिए भैया मुखिया हो केहू नहीं रही दुखिया हो। बाभंडी पंचायत के राय बाटे हो सब जनता में बनल मताए बाटे हो। कहे खुशबू राना प्रेमी मंजस के बटिया बतावे के बाहो विजयी के